सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन सुनथिन मगहिया खबर। उत्तर प्रदेश में अंतिम चरण के चुनाव लेल प्रचार बंद। कल 9 जिला के 54 सीट पर होयत चुनाव। समाज सुधार अभियान के तहत पूर्णिया के इंदिरा गांधी स्टेडियम में बिहार के मुख्यमंत्री कहलका कि बापू के बात न सुने वाला से रह सचेत। केंद्रीय इस्पात मंत्री आर.सी.पी. सिंह सफाई देलका कि जदयू में कोनो विवाद न है। यूक्रेन से 13,000 भारतीय के सुरक्षित भारत लावल गेल। होली पर्व के लेके जमीन आसमान के साथे नदी में भी दारू तस्कर पर रखल जा रहल है नजर। बाप बेटा इंजीनियर के छपरा आउ पटना के ठिकाना पर छापा पड़ल, जेकरा में 6.6 करोड़ के संपत्ति जब्त कैल गेल। यूक्रेन और रूस के बीच युद्ध के आज 11वां दिन है। अब यूक्रेन भी रूस के कुछ शहर पर कर रहा है हमला। रूस यूक्रेन के जौन प्रांत के स्वतंत्र घोषित कैल, वहां से कैकन शहर से हो रहा है सीज फायर। पाकिस्तानी मस्जिद के विस्फोट के जिम्मेवारी IS लेलक है। चांद पर गिरल चीनी रॉकेट के मलबा। चीन अपन रक्षा बजट में 7.1% के वृद्धि कैलक। गया जिला हिंदी साहित्य सम्मेलन भवन में काव्य संध्या 394 के आयोजन कैल गेल, जकर अध्यक्षता सभापति सुरेंद्र सिंह सुरेंद्र कैलन। ई अवसर पर डॉक्टर कृष्ण कुमार सिंह के लिखल किताब अरियो माँ के विमोचन भी कैल गेल। सामूहिक नाच के साथे तिब्बतियन के होयल लोसर पर्व के बोधगया में समापन। गुरुआ स्वास्थ्य केंद्र में एगो माय अद्भुत बच्चा के जन्म दिलन। श्रीपुर खिजर सराय से भागलन बालू माफिया। 3 गो कार से 609 बोतल दारू के साथे 5 गो तस्कर के पुलिस गिरफ्तार कैल। शेरघाटी गोला बाजार स्थित सावन सिनेमा हॉल में आयोजित कैल गेल एक शाम शहीदों के नाम। और अब कुछ खेल के समाचार। पहिलका टेस्ट में भारत श्रीलंका के फॉलो ऑन खेले पर मजबूर कर सका है। भारत के तरफ से रविंद्र जडेजा बनौलन नवाद 175 रन। महिला विश्व कप में आज भारत के मुकाबला पाकिस्तान से होयत। राजकीय सम्मान के साथ होयत स्पिनर शेन वॉर्न के अंतिम संस्कार। जहां तक मौसम के सवाल है, मौसम धीरे धीरे बदल रहा है। दिन में गर्मी रहा है, बाकी रात के ठंडा है। अभी ठंडा से बचते, कोरोना से बचे ले मुंह होना पर मास्क लगाते। चली चली अपने सभी के एक बेर फिर से भुलेटन काका के राम राम।